नमस्कार, प्रणाम भोजपुरी समाज। आप सबके फिर से स्वागत बा खबरें भोजपुरी में। हम अहिस तिवारी। द रियल किंग ऑफ भोजपुरी पावर स्टार पवन सिंह जी अपना पहिलका गाना के आज पोस्टर रिलीज कर दिले बानी, जौना के नाम ह काली माई क्रिया। जी, काली माई के क्रिया। पवन सिंह जी यह गाना के पोस्टर रिलीज के लिए बानी। माँ अम्बा फिल्म से ये गाना आई। दर्शक लोग के बता दी कि हम पहले भी एगो वीडियो में लोग के बतैले रही कि पावर स्टार पवन सिंह जी के जौन देवी गीत बा पहिलका गाना माँ अम्बा फिल्म से आई, उहे भइल। आज ओह गाना के पोस्टर रिलीज हो गई, जौना के नाम ह काली माई क्रिया। ओह गाना के छोटू यादव जी लिखले बने। ओह गाना के म्यूजिक डायरेक्टर सुपरस्टार प्रियांशु सिंह। ओह गाना के सुपरस्टार डायरेक्टर वीडियो बनैले बने रवि पंडित जी। पवन सिंह जी के साथे फीमेल गायिका प्रियंका सिंह बाड़ी। यह गाना के बता दी ये गाना हो सकता कि काल यह गाना के रिलीज कल जाई माँ अम्बा फिल्म से वीडियो सहित यह गाना के रिलीज कल जाई। पावर स्टार पवन सिंह जी अपना समय के मुताबिक हाजिर बनी। दशहरा आवे वाला बा और उससे पहले गाना पावर स्टार पवन सिंह जी के आ जाई रउआ लोग के बीच में। तो भोजपुरिया समाज बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी अपन काम कर दिले बानी। अब हमनी के बारी बा, हमनी के कुछ करके दिखावे के बा। तो जैसे ही ये गाना आ जाए तो एकदम बवंडर मचा देवे के बा। हर एक पंडाल में सुनाए के चाहिए, हर एक गली में सुनाए के चाहिए पावर स्टार पवन सिंह जी के नयका गाना, जौना के नाम ह काली माई क्रिया। ऐसे ही अपडेट लेके रउआ सभी के बीच में हम आवत रहम। मिलल जी अगले वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।